हेलो, बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। आवो संगवारी हो, आप मन मोला अब्बड़ मया दुलार देके ये गांव के सरपंच बना दे हो, तो सरपंच होए के नाते गांव के विकास करना, गांव की तरक्की करना, गांव ला खुशहाल बनाना। तो आवो, पर साल पुराना तालाब में काम चलत रहिस रोजगार गारंटी के, पानी गिरिस, एकर वजह से वो काम आधा अधूरा पड़े हे, ओकर पैसा आ गे, ओकर काम ला मोला पूरा कराना जरूरी हे। तो चलो, एकर बर मोर कोतवाल जगह जाए लागही, काबर कोतवाल गांव बुनियादी करही, तभी गांव के आदमी मन जानही कि वो तालाब के काम चालू होवत हे के। तो चलो, मैं कोतवाल तीर जाहूं। अरे ये कोतवाल, कोतवाल, बराबर। अरे, अब इके कप ल धो के चाहा पानी पिए हो, जैसे गोबर गोबर फेंक गिलास गोरे थे। अरे ये कोतवाल। ये लइका मन के मारे का करबे गा, हलाकान लाग जथे मोला। एती गांव डाहन ड्यूटी देने, लइका मन घलो परोसी, फेर का करबे? अरे ये कोतवाल। होरे, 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 होरे। होरे हो। ये बंगला बारी। अरे ये कोतवाल। या, सरपंच दादा, तें हस का? जय राम दादा, जय राम। जय राम। का करबे दादा, चाहा पानी पी खा के तब बचे कुआं डाहन धोत मांजत रहे हूँ। त लइका मन हर की कोन नहीं कहा था मेरा। आवाज घलो पहचान नहीं आय। का करबे दादा, कान घलो कमजोर हो गया हो। तेकर नाम लिखा, अउ तें जानत हस। कोतवाल। ओ दादा। कब बस धोवत मांजत रहे को, त धोइया कहाँ चल दे? ओ तीसरे नंबर के बाई नी लाए होगा बना के। हाँ। तब ना भाग गे, 5 महीना हो गया। भाग गे? भाग गे दादा। वो तीसरइया नंबर के घलो रहे? हाँ, हाँ, हाँ। मोला तो लगथे कोतवाल तोरे में ठिकाना नहीं थी। अब का करबे दादा? हैं? कतका परेशानी हो जथे, अब मैं ही जानहूँ, मोर आत्मा जानही। का बात हे दादा? चाय ला दुनिया पीथे, खावत तो नहीं देखे हो रे। वाह, खादा खाता होगा। अच्छा। मैं छन्नी मन नहीं रखों, 10 रुपया कोन छन्नी खर्चा करही? अच्छा। तेकर ले चाय पी, खादा खा। ओकरे सेती भागे बाबू तीन तीन झन। कोतवाल। ओ दादा। ये का वो चंदन मंदन आँखी में घलो लगाथस रे? सबो डाहर लगाथों का पूजा पाठ के बेरा। अरे गला में लगाथे, नाक में, ते ह काजर बरोबर अगल बगल लगा। नहीं, हमार जात में इससे सबो डाहर लगाथन। अच्छा। वो पेट पीछे घलो लगाता होगा। अच्छा। हाँ, सबो डाहर लगाथन। हमार गुरु जी ने कहे हे। अच्छा। हाँ, ओ दादा। कोतवाल। ओ दादा। पर साल वो पुराना तालाब में काम चलत रहिस हे। हाँ, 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 हाँ। पानी गिरिस तहन वो काम ह बंद हो गे। हाँ, हाँ, हाँ। ओकर जो पैसा बचे रहिस ना, हाँ। वो पैसा निकलवा डरे हंव। बढ़िया बात हे दादा। तब ये काम ला मोला पूरा करवाना जरूरी हे। हाँ, हाँ, हाँ। कि गांव बुनियादी कर दे कोतवाल। वो पर साल जो आधा अधूरा काम पड़ रहिस हे, हाँ, तालाब में, वो काम ह चालू हो हाँ, दादा। अउ तोर एक ठन शिकायत आहे बेटा। कैसे? वो खाल्हे पारा वाला मन कहत रहिस, कोतवाल हमर पारा हांक पारे बर आबे नहीं करे कहिके। कोनो नहीं कहत, नहीं कहत होही, फेर वो शंकर भैया मोर बर जलथे। वो बिल्कुल कहत होही, पक्का मैं मानत हंव। उही होय ते भले नाम ला झन बता, मत बता। वो जानथे ना मोला। त शंकर तोर बर काबर जलही? अरे कुकुर के नाम लेकिन जा धरा होगा तो पारा में। कुकुर अंधेर मुंह देखथे ना भूंकथे। त सरपंच जी शिकायत कर तेला, बोले, मोला निकल, अरे कोतवाल, ते नहीं आवत रे, कइसे मन गुवाहाटी में नहीं आवत, अतका के एक नहीं मोला, त तोर जा शिकायत करत हे। त ते जाबे त नहीं जास? जाहूँ दादा। वो कुकुर हा चाहे भूके, चाहे जाहूँ, जाहूँ दादा। चाहे कोकमे। हाँ दादा। तोला ड्यूटी करना हे। अबे भाई कुकुर ला मिही हा काटिहौं। अच्छा। वो मोला का काटही अब? हाँ। हाँ दादा। कोतवाल। ओ दादा। अउ समय रही 8 बजे से 12 बजे। वाह, ये भाई के समय घला बढ़िया हे गा। अच्छा, 3 बज जाएगा नहावत खात ले। पउर साल देखे ना भाई। कोतवाल। हाँ दादा। अउ जेकरे जॉब कार्ड बने होही। हाँ, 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 हाँ। अउ जेकरे पासबुक बने होही। हाँ, हाँ, हाँ। वही मन जाही काम में। हाँ दादा, हाँ, हाँ। ठीक हे। हाँ, हाँ। अउ डबल शिकायत नहीं आती। नहीं आवन ना दादा हो। अउ नहीं कर सकत त फिर नहीं दादा, मैं करहूँ दादा हो, करहूँ दादा हो। अल्ला फिर जा मुनिया। तूने लइका दादा हो, करहूँ। ले जा, जा। जतका नहीं सकूँ ततका दिन ले करहूँ दादा हो। का होई बाई मन भाग गे ते, रांध पसा खा लूँ अउ तुँहर गाँव रहूँ, करहूँ दादा हो। सुनो, सुनो, रोजगार गारंटी का काम कल चालू होगा हो। जेकरे खाता खुले हे, जेकरे कार्ड बने हे, तौने मन चलत जइहो हो। 8 बजे से 12 बजे तक ड्यूटी देना पड़ेगा हो। या, या, या। एकरे सेती साले पारा में आओ देख। ये शंकर भैया, तो कुकुर ले संभाल लगा। अउ सरपंच जी शिकायत का धनिया होता। या, दादा रे, पीरा जमान घेर छाय था रे। आहा, जाड़ में किनकिनावत हे, देख कइसे करत तेल पीला बना। अरे दादा रे। आंधी रोटी ला हो रे, कुकुर रोटी ला हो रे, रोटी रे। हाँ, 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 हाँ। कब से रोटी लाहूं कहता, चिंता से मोला, गाँव कोटवार हरे कि हाँ। सुनो, सुनो, रोजगार गारंटी का काम कल चालू होगा हो। जेकरे खाता खुले हे, जेकरे कार्ड बने हे, तौने मन चलत जइहो हो। 8 बजे से 12 बजे तक ड्यूटी देना पड़ेगा हो। बहुला बोले सबर पकड़ के, बहुला बोले सबर पकड़ के, भाई बोला करिया। सुनो, सुनो, रोजगार गारंटी का काम कल चालू होगा हो। जेकरे खाता खुले हे, जेकरे कार्ड बने हे, तौने मन चलत जइहो हो। ए, कहाँ हे तोर बाबू ह? अब तुम्हर पारा म तो मैं आई सही। सरपंच जी शिकायत कर दी, का दी से? बता देबे, कोतवाल हमर मुहाटी मारिस गा कहिके। अउ चाय बन गे, जाओ, पीबो। रोजगार गारंटी का काम कल चालू होगा हो। जेकरे खाता खुले हे, जेकरे कार्ड बने हे, तउने मन चलत जइहो हो। भैया। या। जय राम गा, कोटवार साहब। जय राम रे गोठू, जय राम, जय राम, जय राम। अच्छा, कहाँ कहाँ का बोलत हस? घर भर के धुंखा छटकत, कइसे का खा के पैरा छान गा? अभी मुड़े भर छुटकत के हे, कुछ देर में गाँव भर के छटक। ए, गाँव भर के ऊपर ऊपर का थूकही बे? तो टूरी तीन तीन झन डौकी भाग नइ गे गा? तो तीन तीन झन डौकी मन भागे हे, त गाँव वाला मन राम प्रसाद देवत हे। त तोर तो बेइज्जती होगे भाई, हाँ। का बेइज्जती होगे बे? सरकारी आदमी के? टूटहा आदमी के। अभी पंच सरपंच जो बने हे, हैं? ते कतेक सुनता से काम ला चलावत हे। जोरदार, एक नंबर। देख ले बे। हैं। रोजगार गारंटी पोस्ट चलत रहिस हे। हैं, हैं, हैं। वो काम हा पानी गिरिस तहन बंद हो गे। अच्छा। लेटा पकड़े गा। हैं। ये तो हमन लहुट के ही थे। हैं। तो काम हा बंद हो गे ना, हैं। वो तत्काल फेर निकाल दिस अभी। अरे। हाँ। धान बरोबर लुवई से दे, हाँ। तिवरा अउ हरी माचे हे, हाँ। अउ तत्काल फेर निकाल दो पैसा ला। अच्छा। सुने गा? हाँ। सहायता सरपंच सब मिल के, हाँ। अउ काली बर गोदी 8 बजे से 12 बजे तक के ड्यूटी। चले भैया, हम बुझाबो। हुआ। ते का कर सकती हवे? मोर काम ला देखे कहाँ हे? हुआ। हाथ गोड़ हत्ता ले लो लो। काम देखात मोला। वाह, ते ऊपर से झन देख, अंदर से बिकट काम करथों। ये बता, हैं? तोर खाता खुल गे जी? कब के? वाह, खाता घलक कब के खोलवाने रे भैया? हैं? यार भैया, सरकार के चीज जाही, हमर का जाही, जा। वही तो सोचना है ना। अरे कमल, कमल, ए कमल। अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज? अरे किसको बदतमीज बोलते हैं सामने अबे? का हो गे रे गोठू? अच्छा सुन ना। हाँ। एक ठन लिमिक्स गाना बना है। हाँ। तेम बजा देबे। कोशिश करबो। कोशिश करबे। हाँ। चल सीख जाबे, चल भविष्य बन जाही। ले चल। ले चल। एक बार या जा, या जा, या जा, या जा। भाजी टोरे ला आबे, भाजी टोरे ला आबे। चुमा, चुमा दे दे। चुमा, चुमा दे दे, चुमा। चुमा, चुमा दे दे। चुमा, चुमा दे दे। अरे पागे चले, पागे, पागे। कमल। काय गोठू? सुन ना। हाँ। क्रिस का गाना सुनेगा? अरे सुना दे। सुनेगा? सुना। सुनेगा क्रिस का गाना? सुनेगा, सुनेगा। अरे दिल ना दिया। अरे पागल रे, वह नवा गाना घलो जानथस रे। आथे अइसने। हाँ, अलवा ढलवा कर। अलवा ढलवा। हाँ, ले चल, चल बेटा। ते काकर सीखे हस रे गाय बर? ओ, एहे का सीखे हो अभी, वो टूरा किलिस। हाँ, वहाँ गेले हो ना, कल पास। वही अरे तोर गुरु। हाँ, मोर गुरु है। मैं उसका चेला। हाँ? अरे, तोरे मया मा हो गया, मैं दीवाना हो। अरे तोरे मया मा हो गया मैं दीवाना हो। अरे झन जला हो लाले लाल हो, अरे झन जला हो लाले लाल हो। चलो मोला उड़ाथे गुलाल, अरे चलो मोला उड़ाथे गुलाल, अरे चलो मोला उड़ाथे। कोन हे रे सारा बेटा वाले? कोन हे रे? कोन हे रे? यही लोग है ना, बबा जात के आवाज समझ रहे, सारा बेटा का। ओ, का हे वो? का होगे? तोर आवाज जो हे ना, कैसे के आवाज हे? वो एकदम डौका टाइप के हे। अतका तगड़ा आवाज तो डौका टाइप के लगथे, पर ये कान के आवाज हे, इलाज कराथे। त का छो? का होगे? पाछू डहान ले कोचकबे, त गाली नी खाबे ले। अउ रे का बे? लेके पहले का ले। अउ रे का ले? तोर डौकी त बे, रे का बे? कोन जनी नी जानों? कोन जनी नी जानों करत? आई कहीं सुने हस का गा? तोर बारे में। मोर बारे में काला सुनबे ते, हाँ? सुनत हस गा? हैं? मैं तोला एला पूछत रहेंव। काला? मैं हा बखरी डहन नावल गोल फूलगोभी में पानी देवत रहेंव। अब मुरई खराब हो। सीधे मुरई के बात मत कर गा। बहुत साल फूलगोभी नावल गोल भाटा में लपोए रहेंव गा। हैं? एक कन जगह बाचिस ना। हैं? ते मैं काला बोहूँ, काला बोहूँ कहिके मुरई के सुरता आगे। अच्छा? तो जगह में मुरई बो दे रहेंव गा। हैं? बेचत भर ले बेचेन, खाए भर ले खाएन। हैं? बाच गे तेला कइसे करों तई, दार वार बाचे कहिके बरी बना देंव गा। बरी बनाए हों तो उही बीच में हमर गाँव में मड़ई मेला होगे। हैं? सुनत हस? हैं? तो 8 दिन ले रबो कहिके अब्बड़ दिन सगा रिहिस गा, अब्बड़ झन। हैं? तो उही खोली में जाए ना। हैं? काय दाई अब्बड़ बस्साथे तुँहर, काय दाई अब्बड़ बस्साथे कहिके। हैं? मैं बताओं गा मुरई बरी हरे कहिके। हैं? तो 8 दिन के रहवइया एके दिन में चल दिस गा। मत बनाए करो मुरई बरी। ओ पढ़े ने पढ़े ने बस्साथे साले। ओ बनाए के बाद बहुत दिन के बाद जा, मैं ओला ले बर छोटे मुरई। बने करे, बने करे। त मैं हा एला पूछत रहेंव तोला। काला? मैं बखरी डहर रहेंव। हैं? कोटवार हा गली गली हाँक पारत रिहिस गा। हैं? अउ गली गली त वो कुकुर माकर कस रेंगत रथा। कुकुर नहीं कहाथों तोला, बात ला कहा। हाँ, माने मोर बात ला बोलत हस। हाँ, हाँ। हाँ। त कुकुर हा तो ले देखे, हाँ। कोटवार हा का हाँक पारत रिहिस हे, का तो गा? कुकुर हा का हाँक पारत रिहिस हे? नहीं गा। आया? कोटवार हा का हाँक पारत रिहिस हे? गोदी के आया? गोदी के? हैं? आजकल गोदी खुलत हे? वाह, हाँ, तोला का लगथे? पउर साल के पैसा बचे रहिस होही। वही तो है, हाँ। वो बैठो टाइम सुक्खा वाला। सुक्खा तरिया में का? हैं? आई, त कब खुले गा? अभी तुरंत इसी वक्त। आज का? हैं? अब तो जल्दी ओकर हे, आज योजना, आज वहाँ खुल तक गे। हैं? आजे खुले हे? हैं, हैं। अब हो जाबो तई जाथन त। रुक तो। का होगे? बंग बिंग बंग बिंग करत हे। बंग बिंग बंग बिंग करत हे, कइसे जाबो कहिके जाथन का? अउ जा बर तू जाबे। हाँ। अच्छा, तोर एहे खुल गे। भाई, कहाँ का? वाह, खाता हा के हो? खाता का था? हैं? 3 महीना होगे खोलवाए हमला तो। एकर कैसे आँख वाँख खुल गे रे? भाई, तो कैसे नहीं खुली गा? हमला ना पंचायत में का कहाथे सब हमें मालूम रथे, सब झन के नंबर रखे रहे। पंचायत वाला मन तो डौका एक है। डौका जो होई तभे रखे बता दा, आई? पहली पंच नहीं रहे हूँ। हैं? ये बखत के नंबर हे। वार्ड क्रमांक 8 के। हाँ। हैं? वो 13 तक रहे हूँ पहली तो का। बिकट कमा रहे हो लेकिन ओ पे तुम। नहीं कमान, हमन हा गाँव के हित ला देखन। ऐसे? का? का सुन ना। का होगे? तोला तभी अउ बना हे कथे। कैसे जान रहे हो ते हा? त कैसे नहीं जान हो? कि पूरा गाँव भर के खबर मोर कर रखे। हाँ, गाँव भर के खबर ला ते रखथस, त मोर खबर ला ते कैसे नहीं रखबे? हैं, सर? मोर बर तो अपन जला रथे तोला। जलन नहीं रहा है, जलहूँ तो एक दिन बर देहूँ। त उही ला बनाओ। कौन ला? कैमरा वाला ला। ओ लंगोड़वा ले। वो तोर ले लंबा हे। कैसे होगे त लंबा हे त? लेकिन थोकन कोठी पानी खावे का। पहली रहिस अपने भरोसा। हैं, हैं। अपन दिन के चलत रहिस गा। का हे? बातचीत हमर में। अरे, मैं हर बार आ गए हूँ साले ला। ले त जात हूँ। अच्छा ना। काय हे? जोड़ी जोड़ी जाहूँ ना। जोड़ी जोड़ी तो ओकरे संग नहीं जाहूँ का? हाँ, ले, ले, ठीक हे। काबर लाने होगा? कमाए बर तो लाने होगा। हैं? हैं? कमाए बर लाने थोड़ा का? आबे गोरी आबे हो आबे। कुम्हारी भोती हवे बैरी बजा। का नहीं हे? काय हे? तोर नाम भुला गे हे। मोर नाम ल भुला गे? हैं? मोर नाम ल कइसे भुला गे टुरा? तोर का नाम हे? मोर नाम? हैं? मोर नाम तो कमला हे, कमला। काहे? कमला। डौका कबे हमला। एक नंबर सेटिंग होय टूरी सन यार। ले बता दीदी, मैं एला डौका कहे हंव, कुकुर मुंह ला। त मोला नहीं कबे, कोन ला कबे रे कुटानी मुंह के। सुन ना रे। हैं? ओ मोर ठाकुर दाऊ काय के हांका पारत रहिस रे? गोजी टाली। कति में टुरा? ओ पेट्रोल डाल यार। सुक्खा वाला। सुक्खा वाला। हाँ। एक दिन जाम से दू नंबर लागी टूरी। अरे। ओ तरिया म जा पानी हो रे। हाँ। पानी नहीं रहा। तो कइसे करे टुरा? पट्टा निपटा के। मैं याद हे टुरा, ते शुरू से सादा अउ सादे रहिबे। हमार तो खानदानी चलत आत हे शादी। सुन ना रे। हैं? मैं जतका बेर ले आंव ततका बेर ले तोला ए गा, ओ गा, अइसे कहत हंव। ओ तो सही बात हे। ते तोर नाम ला बता दे ना रे। ए ले टूरी। हाँ? मैं समझ गेंव। काला रे? मोर नाम सुने बर चोला था। बता दे। सुन ना। हाँ? ओरिजिनल नाम ला बताओं धुन डुप्लीकेट ला? डुप्लीकेट ला का करबे टुरा? ओरिजिनल ला बता दे। माने चालू नाम हे? हाँ? मोर डौका नाम हे ले। का नाम हे? डौका। सही में तोर डौका नाम हे रे। काय कथस रे? सिरतोन म तोर डौका नाम हे रे। काय कथस रे? ए गा। नाम ले भले बराबर आ जाहूं। अइसन में करिया कुकुर नहीं हे। ए। नो। डौका। काय? काय रे? सुन रे। हैं? तुमन के भाई बहिनी हो रे? अरे टूरी, तेरे को मेरे से मतलब कि मेरे बहन लोग से? बता दे ना रे। हमर बहिनी मन ना, हाँ। 4.5 झन। हमें एक झन बड़े भैया पोगली। तो बहिनी मन कइसे 4.5 झन टुरा? हाँ, टूरी ढोंढो। हाँ। चार झन टूरी के बर बिहाव होगे। हाँ। अब एक झन टूरी कुंवारी। हाँ। त ओला आधा समझ ना। ये बता दीदी, एक झन बहिनी कुंवारी तेला आधा समझ कहाथे, त उधर संपूर्ण गढ़े गया, धन आधा बनाए होही। त बर बिहाव लोग लइका नहीं होथे, चौके समझ जाबे ले। त सुन ना रे। हैं? तो चारों झन बहिनी राखी बर आत होही ना? हर साल आथे। इतनी खुशी लगात होही। फेर आरती उतारथे। आरती उतारत होही। हैं? ओकर बाद राखी बांध के का कहथे जानथस? कइसे? ये ले मिठाई काटो। साले मिही गेम खेले मोरे ऊपर फंस गया। अरे वइसने नहीं कहा रे। ते कइसे कहिथे रे? आ मेरे प्यारे गोठुल भाई की। आ मेरे प्यारे डौका। नहीं कहा रे। आ मेरे प्यारे गोठुल भाई। आ मेरे प्यारे डौका। अरे वइसने नहीं कहा टूरी। ले बता दीदी, एकर बहिनी मन एला प्यारे गोठुल भाई कही अउ मैं एला डौका कही, मार तो डाढ़ा गिरा जाती। अरे टूरी। हाँ? अरे बेनी मगा चले हो रे। दिल मोहनी रे दीवानी गोला। अरे बइहा बना के तैं छोड़े मोला। अरे दादा देखे मारे। अरे हे। अरे काय हे गा? अरे हे। अरे का कहा था? अरे हे। का हे? तोर नाम भुला गे हे। आई मोर नाम भुला गे। हाँ, तोर का नाम हे? मोर नाम ला नाना लइका मन जानथे गा। महू जानत नहीं हो ले। का रे? अभी चेन छूट के उठो तहन भुला गे। का मोर नाम बताओ रे। हैं? मोर तो मोटर भाई नाम हे गा। काय भाई? मोटर भाई। ए मोटर भाई। का हे? तोर मोटर में चढ़े बर ठीक हे। इसने वाला मोटर भाई थोड़ी ना रे। या कैसने वाला? गाँव के मोटर भाई गा। ए मोटर भाई। का हे? ते दिन भर में के ट्रिप मारथा टूरी? दिन भर में चार ट्रिप मारथा, चलो। ऐसे? हाँ। हैं। कोतवाल हागा पारिस ते काय करे गा? गोदी के ताय टूरी। गोदी के? हैं? कते तरिया के? ओ पैतूर तरिया। सुक्खा वाला का? सुक्खा वाला। हाँ। हैं? अब कइसे टूरी? काय? तोला नान नान के बात सुरता हे। चुप रह। नान नान के बात ला सुरता करत रहिथस। कइसे दोनों कोई ढेंकी कुरिया म रे। बिकट मजा आय ना। ते वहाँ दूल्हा बने रहे। हाँ। अउ मैं दुल्हिन, दुल्हिन। चुप रह। मैं ह दुल्हिन बने रहंव, ते ह दूल्हा बने रहस भाई। वइसने ही ना। हाँ। कइसे गोटी माटी भात खा के ना। अब्बड़ मजा आय ना। बिकट मजा आय टूरी। त? आ तोर दादा इतना कइसे पैदल कूद के भाग गे रे। बिकट मजा आय टूरी। त? चल रे भाई, के वहाँ गोदी जाहूँ। अरे मोटर भाई। काय? अरे काबर मोला मारे? हाय रे मोर छैला तेल वाला। हाय रे मोर छैला तेल वाला। कोन हे रे साला मन? आगू म आ बे, आगू म आ। साले कोन मेर को फटे से मारा रे? कोन लगा रे तू? ये आते हैं ना तू? क्या जी? का कइसे? क्या जी? मोर पाटुल कइसे मारे? जय जोहार संगवारी हो, अगर वीडियो आप मन ला अच्छा लगिस होही त वीडियो को लाइक और चैनल को सब्सक्राइब जरूर करें और अवइया वीडियो देखे बर बेल आइकन ला क्लिक जरूर करें। जय जोहार, जय छत्तीसगढ़।